गुरु नानक जयंती के उपलक्ष्य म प्रकाश पर्व के सेती काली खरोरा म गुरुद्वारा ले शोभा यात्रा निकाले गिस। एखर अगुवाई ल करे बर पंज प्यारे के रूप में समाज के वरिष्ठ सिख मन ला तैयार करे गे रिहिस हे। नगर के प्रमुख मार्ग म शबद कीर्तन के संग में जो बोले सो निहाल, सत श्री अकाल, वाहेगुरु जी की खालसा, वाहेगुरु जी की फतह जैसन जयकारा से पूरा माहौल भक्तिमय हो गे रिहिस हे। शोभा यात्रा के आगू म महिला और युवती मन झाड़ू लगा के पानी छिड़क के पूरा सड़क ला साफ करत रहिन। ओखर पीछू म गुरु ग्रंथ साहिब ला पालकी में सजा के शोभा यात्रा म निकाले गिस। ए मौका म नगर के सिख समुदाय के लोगन मन बड़ उत्साह के संग म शोभा यात्रा म शामिल होइन। नगर परिक्रमा के बाद शोभा यात्रा ह गुरुद्वारा में जाके संपन्न होइस, जिहां गुरबानी के पाठ करे के संगे संग शबद गायन के बाद प्रसाद के वितरण करे गिस अउ लंगर के आयोजन घलो करे गे रिहिस हे। धन धन साहिब श्री गुरु नानक देव जी महाराज जी के पावन प्रकाश के उपलक्ष्य में नगर कीर्तन निकाला गया, जो कि पूरे नगर का भ्रमण करते हुए वापस गुरुद्वारा साहिब में आके संपूर्ण हुआ। सारी संगत ने रल मिल के उस अकाल पुरख वाहिगुरु के उस्तत के शब्द गायन किए। वाहिगुरु जी का खालसा, वाहिगुरु जी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।